वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे। देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तंभ समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गित वामाङ्कं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूज विषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरद श्रीशं दैत्येश्वर विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदान्त यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ नमो नारसिंहाय मुद्गलशङ्खचक्र गदापद्महस्ताय नीलप्रभाङ्गवर्णाय भीमाय भीषणाय ज्वालाकरालभयभाषित श्रीनृसिंह हिरण्यकशिपु वक्षस्थलविदारणाय जय जय एहि एहि भगवन् भगवन् गरुडध्वज गरुडध्वज मम सर्वोपद्रवं वज्रदेहेन चूर्णय चूर्णय आपत्समुद्रं शोषय शोषय असुरगन्धर्वयक्षब्रह्म राक्षसभूतप्रेतपिशाचादीन् विध्वंसय विध्वंसय प्रतीच्छां स्तम्भय परमन्त्र परयन्त्र परतन्त्र परकष्टं छिन्दि छिन्दि भिन्दि भिन्दि हुं फट् स्वाहा।